हर हर महादेव। जय शिव गुरु। सबसे पहले शिव गुरु के प्रणाम बा, मैया पार्वती के प्रणाम बा, सभी देवी देवता के प्रणाम बा। आप सब जितना गुरु बहना गुरु भाई यूट्यूब के माध्यम से देखत तनी हमार कथा, सबके प्रणाम बा। देखिए दीदी, आज कथा सुनल जाई कि एगो हत्यारी सास वाली, तो उन्हीं के कथा शुरू से अंत तक सुनल जाई। देखी कितना ही दर्द भरा कथा बात, आप सब हमरे कथा के सुनी। एक बहू वाली और एक सास वाली, तो चली कथा की ओर बढ़ल जा। देखी दीदी, एगो औरत वाली, वो औरत के एगो बेटा बाने, वो औरत के एगो बेटा बाने, आ बेटा सियान हो गईल बाने, बेटा सियान हो गईल बाने। देखी दीदी, सब लोग सोचेला कि जब बेटी बेटा सियान हो जाने तो सब लोग सोचेला कि अपने बेटी बेटा के बाल बच्चा के शादी कईल। तो देखी दीदी, वो औरत अपने लड़का के अब शादी एगो लड़की से करे के तैयार हो गईल वाली। जवन देखी दीदी, जवन उ लड़की वाली उ बहुत गरीब परिवार के वाली उ लड़की, लेकिन उ लड़की बहुत सुंदर वाली। जौन लड़का के महतारी वाली वो लड़की से शादी करे के तैयार वाली, लेकिन लड़की के जौन बाप बाने, तो लड़की के बाप से कहतली कि देखा, हम 5 लाख दहेज लेब, गाड़ी लेब, अंगूठी लेब, सीकड़ लेब, इतना सामान उ दहेज में जोड़ावत तली। देखी दीदी, जौन लड़की के बाप बाने, घर दुआर बहुत अच्छा देखने, बहुत सुंदर घर दुआर रहल, खेती बाड़ी रहल, लड़का जौन रहने उ कमासुत रहने, कमात रहने। देखी इतना दान दहेज उ लड़की के लड़का के महतारी वो लड़की के बाप से मंगली। लड़की के बाप सोचतने कि इतना दान दहेज मांगतली, इतना अच्छा घर दुआर बा, चला कुछ मेहनत मजदूरी क के हम अपने बेटी के साथ ई शादी ए घर में क देतनी। देखी दीदी, सब लोग सोचेला कि हम अपने बेटी के शादी करी तो बढ़िया, हमसे 20 गुना हमसे अच्छा लोग रहे लोग, कि हमार लड़की जौन लोग बा तो जाके खुशी में रहे लोग। हम कष्ट काट ली, लेकिन हमार बेटी न काटे। देखी, लड़की के बाप दीदी शादी करे के वो लड़का के घरे तैयार हो गईल बाने। देखी, आके अब दोनों जानी लड़की के महतारी और बाप लोग को कहत लोग कि देखो, बहुत बढ़िया शादी बा, उतना दान दहेज अगर दे देवल जाई तो इतना अच्छा घर बार मिलता। देखो, जौन बड़ बेटी जौन वाली, तो उनके देखो अच्छा घर दुआर ना देहनी खोजनी के, जैसन पौनी के क देहनी के। तो देखो, हमेशा उनके विषय में हमन के सोचे पड़ेला। आज हमन के कष्ट काट के मेहनत मजदूरी कई के हमन के दहेज दे देवल जाए, लड़की के अच्छा घर में शादी कर देवल जाए, तो उ खुशी उ रही है, तो हमनों के खुश रहल जाए। देखी दीदी, अब शादी करे के लड़की के बाप तैयार हो गए ने। लंबा दिन देहल गई, 6 महीना के टाइम देहल गए कि 6 महीना के बाद वो लड़की के वो लड़का से लगन के दिन धरा गईल बाटे। देखी, 1-1.5 महीना बीतल, तो दोनों लड़की के महतारी और बाप लोग मेहनत क के आ जौन पैसा जुटल तो दहेज दे देहने, आ जौन सगाई वगाई होला सब कुछ करा देहने।
देखी दीदी ऐसे 3-4 महीना बीत गईल। अचानक देखी दीदी केहू ना जानेला कि हमरे साथे आज का होई कल का होई, केहू ना जानेला। तो देखी लड़की के जौन बाप रहने उनकर बहुत ज्यादा तबीयत खराब हो गई। जब तबीयत खराब हो गई कितनो उ दवाई होखे कितनो होखे, लेकिन दिन पे दिन उनकर ज्यादा सीरियस तबीयत खराब होखत गई। देखी अब दहेज के शादी के दिन नियराज जाता। आ जौन लड़की के महतारी रहली दहेज के लिए, लड़का के जौन महतारी रहली दहेज के लिए आ फोन लड़की के घरे करत अली। देखी अब लड़की के महतारी का कैले वाली, जौन उनके लगे बिखो गहना रहल, जौन जेवर जरा रहल, ओके बेच उच के आपन लड़की के जौन दहेज दे देहली और कुछ बाकी रहल त कहली कि हम बाद में देव। देखी दीदी उ लोग गरीब के केहू ना देला, गरीब के केहू ना देला, कर्जी जेकरे भरल रही सब दी, लेकिन उ गरीब लोग बा तो उनके केहू ना कर्जी देता। देखी दीदी कहता लोग ये कि अरे वो लोन के हाथ पैर चले वाला ना बा, हमन की आज कर्जी दे देवल जाई तो वो लोग कैसे दिलो। देखी सोचले वाली लड़की के महतारी कर्जी उर्जी लेके भी दे दे, लेकिन लड़की के महतारी मांगत अली तो केहू ना देता। देखी अब लड़की के सास से कहली कि शादी के दिन तो अब आ गइल बाटे, लेकिन तो दान दहेज बा, जब ठीक हो जाए तो कमाई तो हम जो दान दहेज होला हम सब आपके निभुका दे। देखी अब लड़की के शादी तो लड़का के साथे अब हो गइल बाटे, लड़का के साथे हो गइल। देखी 2-4 दिन कहल जाला, 1-2 महीना तनी लड़की के मान सम्मान अच्छा से कैलो, अच्छा से दुल्हनी नियर मानल लो। देखी जब यहाँ लड़की के बाप ठीक ना होतने, दहेज ना दे पावतने, तो कितनो लड़की के मायके से कितनो फोन जाता, लेकिन लड़की से बात ना करे देतली, सास ना बात करे देतली, यहाँ तक कि बेटा के भी मना कर देली। जब तक दान दहेज जौन बाकी बा, सामान बाकी बा ना मिली, तब तक इसे फोन में बात ना करैया। देखी 5-6 महीने के बाद दीदी उ जो लड़की के बाप रहने उनकर मौत हो गई। जब वो मर गई ने ती लड़की के घरे खबर आयल, फोन आई, लेकिन इनकर सास जौन होला तो जाए ना देली। कहतली कि देख तो चल अइले शादी कलेहनी आ दान दहेज तोहार बाप देबे ना कइने, आ मर गई ने त ना तोहके जाए के ना बा। देखी सास ओ लड़की के जाए ना देहली अपने बाप के लगे, बेचारी ओ घर में अपन कितनो फुट फुट के रोली। लेकिन देखी कितना हत्यारी सास वाली दीदी कि एगो लड़की के बाप मर गई ने, उनके लाश के उनके जा ना देहली, देखे ना जा देहली बेटी के। देखी अब का करे बेटी, ऐसे करत करत कुछ दिन भइल, कितनो लड़की के महतारी लड़की के बहन कितनो फोन करे, लेकिन सास इतनी खचड़ीन वाली, इतनी हत्यारिन वाली कि दहेज खरतीन वो लड़की से बात ना करे देतली। यहाँ तक कि अपने बेटवा के मना कर देले वाली, उनकर बेटवा भी ना मानतने कि हमारी मेहरारू है। देखी बेचारी कितनो कष्ट काटतली। अब एक दिन का भइल दीदी, अब लड़की के जौन सास वाली तो अपने बेटा से किनारे बतियावतली, कहतली बेटा तुहार दूसर शादी हो जा। उ आई तो बहुत सारा दान दहेज लेके आई। बताओ तू हमन के इतना धन धर्म बा, सब कुछ बा, लेकिन बताओ उ लड़की कुछ लेके ना आए तो बताओ का कइल जा।
देखो वो के ऐसे ऐसे करके और के घर में से ख़त्म कर देहल जा। आ जब ख़त्म कर देहल जाई तो देखियो तोहार दूसर शादी होई, आ दूसर शादी हुई तो दान दहेज लेके जा दे हैं। देखी अब लइका अपने महतारी के बात मान गइल बाने। आ जब महतारी के बात मान गई ने तो का कईने खाना में का कैले वाली सास उनके बहुत 2, 4, 10 दिन बहुत अच्छा से उनकर बहुत मान जान होताटे। अब लड़की ये सोचतली कि लगता हमर बाप मर गई ने, तब ये लोगन के जन्मती होला, ये लोगन के बदल गइल बा कि जाए द लड़की के बाप मर गइल बाने, यही शाम के इतना मान जान लोग सम्मान करता लोग। देखी वो लोगन के ते अंदर दीदी कितना दरिद्रता कितना दुख के बात वो लोगन के बाटे लड़की के जान लेवे खरतीन। देखी अब का कैली सास एक दिन मिल के ननद खाना बनौली, कहली ये भाभी रहे द रोज रोज तू बनावेलू। अब 2-3 दिन से ननद खाना बनावे लगली, कहली ये भाभी खाना देतनी। देखी अब का भइल कि लड़की के जौन सास वाली तो लड़की के खाना में जहर डाल के आ देखी ननद आ उनकर पति देव आ लड़की के सास मिल के खाना में जहर डाल के आ दे हलो। लड़की देखी खाना खा लेले वाली आ खाना खा के सूत गईली, वही सुतले मर गईली। वही सुतले जब मर गई वाली तब मर गईली, तभी सोचताने सब कि इनके लाश के कहाँ हमन के छिपावल जा, का कइल जा। देखी अपने घर के पिछुआरे का कैली, जौन जमीन रहल वही के खनत रहली लोग। लइका खोनत रहने आई सास खोनत रहली, उनकर स्वामी जी आई सास खोनत रहली। तो गांव के कुछ आदमी कहल कि यहाँ का करे के गड्ढा खोनत लोगन तहलन, तो कहतली कि अरे है जौन पनिया बहेला तो सब है देवलिया सीमेला, तेही जा गढ़वा में ई सब पनिया रुकल रही तो सब यही में चल जाए, यही से मटिया फूफर करतनी। देखी गांव के लोग तो कह के इतना बात पूछ के चल गई। अब देखी आज गढ़ा खोनल गई, अब बिहार रात के ले जाके घर के सब लोग मिल के उनकर पति देव लड़की के सास ननद मिल के आ ले जाको गढ़ा में लोग सुता दे लोग, आ सुता के ऊपर से माटी डार के लोग आ देखी कैद कर दे लोग, कैद कर दे लोग। बिहार लड़की के सजाई हो गई तो देखी जो लड़की के महतारी रहली तो उनके अच्छा ना लगत रहल कि लगता हमरे लड़की के साथे कुछ होताटे, हमके अच्छा ना लगता। देखी अपने बेटी बड़ बेटी के लगे फोन कैली, अपने बड़ बेटी के लगे फोन कैली, कहली कि सुना कितनो देखा फोन फान कल जाता आ छोटकी बेटी से बात ना हो पावता। आई जौन तुआर भाई रहने हैं तब भेजल गई है तो भेंट मुलाकात ना लो करे देहल, कहल लोग कि जा जौन दान दहेज बाकी बाटे तो लेके अइह, तब तू अपने बहन से भेंट करिह। देखी बड़की बहन कहली कि ऐसन बात बाटे, कहतली महतारी लड़की के बड़की अपने बेटी से कि ये बेटी जैतू तनी उनके घरे देखे तू कि तुहार बहन कैसे बाली, तनी हमरे दिल में हमरे मन में पता ना कैसी होताटे। कह रे तुहार बाप तो मर गई ने, ओहू में नाई छोट बेटी अली। अब बताओ आज उनके पता नहीं 2 दिन से काहे हमके उनकर इतना याद आवता। बात मान के बड़ बेटी अब अपने छोट बहन के घरे गईली। अब देखी छोट बहन के घरे गईली तो घर में जातली तो केहू ना बा, सास ननद लोग मिल के कोठा पे बैठ के लोग अपने में बातचीत करता। जब बातचीत करता लोग तो देखी वही जाई चौपल वाली तो देखली तो कहली गोड़ धैली, कहली मम्मी नमस्ते। देखी अब कहतली तू के हो तो कहली अरे जौन और पतोहा रहली है तुन्हीं के हम बहन हैं। देखी अब बैठौली, कहली अपने बेटी से कहतली जा पानी उनी लेके आव। अब पूछतली कि हमार बहन कहाँ वाली
ते का तो हसे कहीं बड़ा ही दुख के बात बा बड़ा इज्जत के बात बा, बड़ा दर्द की बात बा। हम का कहीं बताओ, ये हमरे कुछ के कमी ना रहल, सब कुछ हमरे घर में भरल बा। देखा हमर कितना बढ़न घर महल बा, लेकिन उ घर में से कोनो लड़का के साथे उ भाग गईली। हमन के खोजनी के लेकिन ना पौनी के, तक का करी के बताओ कौन चीज के कमी हमरे घर में बाटे। देखी उ लड़की के बहन वाली तो उनके मन में ही ना होता, कहतली हमार बहन ऐसा ना रहली है। ये झूठ बात है, हमार बहन ऐसा ना रही। कहली सुनो सही कहतनी तो के कहली ना। देखी तब तक ध्यान गइल बा, पिछुआरे उछुआरे सब देखतली कि पिछुआरे माटी खनल बा। कहतली कि माटी काहे खनल बा। कहली कि ऐसन बात बाटे, अरे वही जा वैसे तनी पानी सुखत होखत ना रहल, तू मटिया एक दिन ऊपर से कुदारी से कोड़नी। कहतली कि नाही हम वो गढ़ा के खनम। कहली ना ओ गढ़ा के तू को खन के करबू, अरे तू अरे अबे सब का बाव में कुछ ना बा, तो नाही हम वो गढ़ा के खनम। देखी ना बा सासु अब धीरे धीरे होता ना खने देतली। अभी का कैली 2-4-10 लोग के बोलौली, आ बोला के थाना पे से पुलिस लेके गईली। अब पुलिस लेके गईली तब जाके वो गड्ढा के खनतली, वो गड्ढा के खनतली। तब तक वो लड़की के जो लाल के साड़ी होला उस साड़ी में के इतना अचरा लौकता। जब अचरा लौकता तब पूरा जब खना गईल तो ही में वो लड़की के दफनावल बा। वो लड़की के दफनावल बा। और जब वो लड़की के बहन जौन वाली ऊ आ भाई महतारी सब जानी लोग रोए लगलो। कहलो कि आज तू हमरे बेटी के कहतली, आज तो इनकर बाप चल गई ने, आज हमार बेटी भी चल गईली। अरे दहेज खरतीन हमरे बेटी के तू जान मार देहलू। बताव तोहरी इतना धन धर्म बा, लेकिन तू दहेज के कितना लालची बालू। हमरे अगर ना रहल तो हमरे बेटी के अगर ना रखे के रहल तो हमरे घरे तू विदा कर देले रहतू। तो देखिए दीदी दहेज खातिर वो लड़की के सास और उनकर पति देव ननद मिल के और लड़की के कैसे लोग जान मारी देहलो। लेकिन देखी दीदी वो लड़की के पता तो ना मिलल हत, लेकिन जो लड़की के बड़ बहिन रहली तो भगवान के शिव गुरु के वो भक्त रहली। शिव गुरु के वो पूजा करत रहली। तो लड़की के घरे गईली तो सब महादेव जी सारा लीला देखौले बानी कि छिपल बाती ना रह। सब महादेव जी कहनी कि तुहार बहन के यहाँ दफनावल गईल बा, ऐसे ऐसे तू कर। तो देखी दहेज करतीन एगो लड़की के कैसे जान ले गईल बा। देखी दीदी कंचित लोग बाटे, बहुत लोग बा कि दहेज के लोभी बा, बहुत लोग बा कि ना दहेज के लोभी बा। तो देखी जे दहेज के लोभी दीदी बाटे तू कैसे लड़की के जान मार देता कि हमारे बेटवा के दूसर बियाह होई तो दहेज मिली। तो देखी दीदी ऐसा ना कल जाला। अरे जांगर देले बाने भगवान शिव गुरु सब जानी देवी देवता लोग जांगर देले बा लोग, हाथ गोड़ देले बा लोग, अपन मेहनत मजदूरी करके अपन खा। जो लड़की के घर से मिल गईल बा ओके लेके कहल जला ये बहुत ढेर बा, ओमे खुश रह तो बहुत भगवान बहुत देने। तो देखी दीदी अगर हमार कथा अच्छा लगल हुई तो आप सब कमेंट बॉक्स में हर हर महादेव लिखम।